नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के बारे में, जिनकर एगो नया एल्बम के गाना आ रहल बा, जोना के ऑफिशियल पोस्टर खुद पावर स्टार पवन सिंह जी शेयर केले बड़े। जी हाँ, ये गाना के नाम बा सिंगल पलंगिया। जी हाँ, सिंगल पलंगिया, जोना के पवन सिंह और प्रियंका सिंह गौले बड़े। ये गाना के जो लिखले बड़े वो बड़े रोशन सिंह जी। गाना के जो म्यूजिक दिले बड़े वो बड़े प्रियांशु सिंह। और DRS म्यूजिक यूट्यूब चैनल पर आप लोगन के ये गाना सुने के मिली। जी हाँ, एक ऑफिशियल पोस्टर जो बा वो आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। बाकी अभी गाना के फुल कन्फर्म रिलीज डेट और टाइम ना आयल बा। जैसे टाइम आ जाई ओकरो बारे में आप लोगन के जानकारी देवे के जरूर कोशिश करम। फिलहाल आप लोग बताएं गाना के नाम आप लोगन के कैसा लागल, और खबर पसंद आयल बा तो लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी, ताकि हमने जितना भी खबर डालम आप सबसे पहले हमने के चैनल पर देख लेम। ओकरा खातिर आप लोगन के चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा देवे के होई। जय भोजपुरी, प्रणाम।